नाज़रीन वाक़िया आगे कंदासी बरतानिया में हासिल कयल ख़ैराती रक़म PTI जे अकाउंट्स में मुंतकिल थियण जो इंकशाफ थियो आहे। बरतानवी अख़बार फाइनेंशियल टाइम्स जी छिरकाईंदड़ रिपोर्ट में PTI जे फंड जे राज़नि ते पर्दो खणी छॾियो। बरतानवी अख़बार फाइनेंशियल टाइम्स जी रिपोर्ट मौसूब इलेक्शन कमीशन जी स्क्रूटनी कमेटी फंडिंग जी तस्दीक़ करे चुकी आहे। आगे पिया कि फाइनेंशियल टाइम्स की रिपोर्ट मौसूब अबू ज़ैबी जे शाही खानदान के वज़ीर ऐं बैंक अल-फलाह जो चेयरमैन शेख अल निहान बि PTI के पैसा ॾिना। ब्रांच एक्ज़ीक्यूटिव आरिफ नकवी के ईमेल करे ॿुधायो त शेख जा पैसा अची विया आहिनि, जेका रक़म लाहौर में इंसाफ ट्रस्ट जे अकाउंट में मोकिलण जी तजवीज़ ॾिनी वई। PTI ते फंड्स के घटि रिपोर्ट करण ऐं केतिरा ई अकाउंट लिकाइण जा इल्ज़ाम आहिनि। बरतानी अख़बार मौसूब इमरान खान तस्दीक़ कई त तारिक शफ़ी PTI के चंदो ॾिनो, पर खेसि ख़बर नाहे त तारिक शफ़ी उहा रक़म किथां हासिल कई। ब्रेकिंग न्यूज़ समाज शेयर कई पिया। बरतानिया में हासिल कयल ख़ैराती रक़म PTI जे अकाउंट्स में मुंतकिल थियण जो इंकशाफ थियो आहे। बरतानवी अख़बार फाइनेंशियल टाइम्स जी छिरकाईंदड़ रिपोर्ट में PTI जे फंड जे राज़नि ते पर्दो खणी छॾियो आहे। बरतानवी अख़बार फाइनेंशियल टाइम्स जी रिपोर्ट मौसूब इलेक्शन कमीशन जी स्क्रूटनी कमेटी फंडिंग जी तस्दीक़ करे छॾी आहे। इन जा वधीक तफ़सील मालूम कंदासीं शबीर आशारी खान। जी शबीर आगाह कजो। नाज़रीन वाक़िया आगाह कई पिया। बरतानिया में हासिल कयल ख़ैराती रक़म PTI जे अकाउंट्स में मुंतकिल थियण जो इंकशाफ थियो आहे। वधीक तफ़सील मालूम कयूं था शबीर आशारी खान। जी शबीर आगाह कजो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ खां मुतालबो था कनि त इमरान खान ख़िलाफ़ समूरनि केसनि जी जांच लाइ जामे JIT जोड़े उनजो नालो ECL में शामिल कयो वञे। चवनि त इलेक्शन कमीशन बग़ैर कंहिं दबाव जे जल्दी परॾेही फॉरेन फंडिंग केस जो जेको फ़ैसिलो आहे उहो ॿुधाए त जीअं धारियलनि जे चेहरे तां नकाब लही वञे। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त फाइनेंशियल टाइम्स में इमरान खान जे करप्शन जी छपियल स्टोरी PTI जे चेहरे ते चढ़ियल मास्क लाहे छॾियो आहे। हुन चयो त जेकॾहिं उहा रिपोर्ट ग़लति आहे त इमरान खान उन ख़िलाफ़ कोर्ट में छो नथो वञे। इतलात खाते सूबाई वज़ीर चयो त इमरान खान अटे ऐं खंड जे स्कैंडल में पाण खे नारो ॾिनो। माफ़िया खां कमीशन वठी इमरान खान आवाम जे मथां महांगाई जो बोझ विधो। शर्जील इनाम मेमण वधीक चयो त मुल्क मां नाला आज़म जो ख़ात्मो थियणु घुरिजे। छा हाणे असां वटि इसराइल ऐं भारत खां मिलियल पैसनि ते सियासत थींदी? जी महिरबानी शबीर आशारी तफ़सीलनि जे लाइ।